जोहार। पझरा ब्लॉग में रउरा मन कर बहुत बहुत स्वागत है भाई बहन मन। देखो करम पर्व नइसकाले है और करम जे है हमरे मन प्रकृति कर पर्व मनाइला। झारखंड में बड़ा धूमधाम से ये पर्व त्यौहार के हमरे मन मनाइला और ये पर्व खास करके बहिन मन अपन भाई कर दीर्घायु लगिन और उमन कर सुख समृद्धि वास्ते उमन दिन भर उपवास करे ना और करम देवता कर झूड़ गाइड के अंगना में और उकर पूजन करे ना और संगे संगे कथा भी सुने ना। तो करम पूजा तो सबसे बड़ बात का है कि करम में हमरे मन के कर्म प्रधान है, सेकर शिक्षा हमरे मन के देवेला। तो आइज रोर मन के करम देवता कर कहानी हम रोर मन के बताए खोजिला। और देखो जब करम पूजा होएला नहीं तो करम पूजा कर दिन में करम कहानी भी सुने कर बहुत महत्व है और करम कथा सुन ले बड़ा पुण्य भी भेटाएला। तो लय तब रोर मन के कथा हम सुना थी। सतयुग कर बात रहे, देव शर्मा नाम कर एक ठो ब्राह्मण रहे। उनकर दुई गो बेटा होने, एक ठो करम और दोसर धर्म। करम जे रहे से छोट भाई रहे और बड़ जे रहे से धर्म रहे। तो जब देव शर्मा बुढ़ालें तो बुढ़ाल पाछे वो अपन जितना धन संपत्ति रहे सबके दुइयो बेटा में बाइट दे राख लें और चल गए वन बटे। पहले कर आदमी मन जब बुढ़ात रहे नी तो वो मन चल जात रहे वन और हुआ भगवान कर आराधना करत रहे, तपस्या करत रहे। वन आश्रम उमन जे कि हमरे मन कहिला वर्णाश्रम से कर उमन पालन करत रहे। तो देव शर्मा भी जब बुढ़ालें तो वो चल गए वन अपन दुइयो बेटा के जितना भी धन संपत्ति रहे से के बाइट के। दिन इसने बीतत रहे और आगे बीतते चल गलक। लेकिन देखो पूर्व जन्म कर जे कर्म है से आदमी के दोसर जन्म में भी पीछा नहीं छोड़ेला। तो जे धर्म रहे नी बहुत धर्मात्मा रहे और ये जन्म में भी बहुत अच्छा अच्छा काम वो करत रहे और पूर्व जन्म में भी बहुत धर्मात्मा आदमी रहे। तो उकर प्रताप से उनकर ठिना जितना भी धन संपत्ति रहे नी से रोज दिना बढ़ते चल गलक। और दोसर बटे कर्म जे रहे माने कर्म जे रहे से पूर्व जन्म कर भी ओकर फल ठीक नहीं रहे और इस जन्म में भी ओकर कर्म जे रहे धर्म कर अपेक्षा बहुत बढ़िया नहीं मानल जा सकेला। तो ये रकम उनकर जे धन संपत्ति रहे, जे बाप उनके धन संपत्ति दिलें अरज के, से धन संपत्ति रोज दिन उनकर खत्म होए लागलक। मतलब उनकर जे धन संपत्ति रहे से धीरे धीरे नाश होए लागलक। तो एकर पीछे भी कहानी है जे करम कर बोहरिया रहेनी एक दिना वो करम माने भादो एकादशी तिथि के करम कर झूड़ गाइड रहे अंगना में और पूजन पाठ करत रहे। तो बाहरे से करम आलक और करम देखते कि झूड़ मन के गाड़ल है और पूजा पाठ चले के लायक है। तो उनके मन में लागल कि काजनी भाई हमके अपन बस में करई कि का करी से लगिनी पूजा पाठ करत है झूड़ गाड़ के। तो खिसालक और झूड़ के उखराई के जाय के नदी कारा में फेंकालक। अब देखो इकर से तो भगवान करम कर अपमान होलक। ओकर बादे धीरे धीरे का होलक कि भगवान कर जे अपमान होलक ओकर चलते करम कर जे धन संपत्ति रहे रोज दिन सिराते चल गलक। एक दिन ऐसा आलक कि करम और ओकर घर में खाए के लगिन भी कोनो भेटात नहीं रहे। मतलब इतना गरीबी उनकर घर में आई गेलक, इतना दरिद्रा उनकर घर में बैस गेलें कि खाए के लगिन भी उमन के एक धाव सोचे के पड़त रहे। तो और दोसर बटे उनकर जे बड़ भाई धर्म रहे से रोज दिना राजा महाराजा बनते चल गए। उनकर ठिना कचिया कोड़ी कर अंबार लागे के शुरू हो गए, क्योंकि उनकर जे पूर्व जन्म कर जे फल रहे से उनकर साथ देवत रहे और ये जन्म में भी बड़ा बढ़िया बढ़िया काम करले से कर चलते उनकर धन संपत्ति रोज दिना बढ़ते है चल गलक। अब इसने दिन बीते के लागलक, करम जैसन पार तैसन उनकर घर दूरा चले के लागलक और इन्हें धर्म भी अपन धर्म कर चलते रोज दिना आगे है बढ़ते चल गए। अब एक दिन कर बात है कि रोपा रहे धर्म कर खेत में और हिने कर्म कर तो जितना भी धन संपत्ति रहे सब नाश हो गलक। तो कोनो कोनो तरी बनिहारी करके भूती बाटा करके मन कर जिंदगी चलत रहे। तो धर्म कर खेत में रोपा रहे, भरखर रोपा होत रहे गोटा उनकर खेत मन में। तो करम के लागलक कि भाई जैसन दोसर आदमी के धर्म नेवैत के बोला है रोपा करे के लागिन और पचाइत खियाए के लागिन, तो हमके भी जरूर अपन भाई हमके बोलाई, उकर तो छोट भाई है कि हम जरूर से जरूर हमके बोलाई। ये आसरा में इमन रात के कोनो खाए के जुगाड़ नहीं करलें और इसने बाल बच्चा सब कोई भूखे पियासे बीत गेलक। उमन कर रात साँझ बीत गेलक। अहर देखें, पहर देखें ना। रोपा रोपा करे के लिए तो इमन चल गेलें, रोपा भी रोपलें इमन बढ़िया से, लेकिन खाए के लिए नहीं इमन के पूछल गेलक। गोटा गवैया खाए लेलें, तेव में करम और ओकर परिवार के धर्मा पूछबो नहीं करलें। अहर देखें, पहर देखें, देखते देखते रात कर 12 बज गेलक। तेव में जब करम के खाए के लिए नहीं बोला लें तो करम के बड़ा बेकार लागलक, बहुत खराब लागलक और ई खिसाए गेलें और अपन गोटा परिवार साथे, अपन बाल बच्चा मन साथे, पत्नी साथे ई चलि गेलें उनकर खेत में, जहाँ इमन रोपा कर रहे हैं। और रोपा जितना ठाव में इमन कर रहे हैं, उतना ठाव के उ मन लेटे लागलें, मतलब जे रोपा कर रहे हैं से के बगड़ाए के लागलें। सोचलें कि भाई, जब हमर भाई हमरे मन के खाए के लिए नहीं पूछलक तो फिर अपन जे हमरे मन काम कर रहे से के हमरे मन बर्बाद कर देवेला। तो जब उमन रोपा के बर्बाद करे के लागलें तो भगवान जे करम रहे से बूढ़ा ब्राह्मण का रूप धारण करके आलें और उमन के कहलें कि अच्छा, तोरे मन इतना रात के ई खेत में का करे के लाई है? तो करम कहलें और उनकर पत्नी मन कहलें, छुआ मन कहलें कि भाई, हमरे मन आइ जे अपन भाई कर खेत में रोपा रोप ली। हमरे मन गोटा सब गवैया मन भी आए के रोपा रोपलें, लेकिन सब गोटा गवैया के हमर भाई बुलाए के बढ़िया से पचाइट खियालक और बढ़िया से खान पान होलक, लेकिन हमरे मन उनकर छोट भाई है के तेव में हमरे मन के नहीं पूछलक, तो हमरे से चलते अपन जे भी काम है से के हमरे मन बर्बाद करे के लाई है। तो करम रूपी जे भगवान वृद्ध ब्राह्मण के रूप धारण करके आए रहे से कहलें कि भाई देख, करम प्रधान है, जे हमरे मन काम करी से के नुकसान पहुँचाए के नहीं चाही। तो कहलें कि भाई, कैसे हमर जिंदगी चली? हमरे मन तो एकदम निर्धन ही, कचिया कोड़ी हमरे मन ठिन्ना नखे। तो भाई, दो पैसा हमरे मन के मिलतलक से चलते हमरे मन रोपा रोप रहे, कोनो तरी हमरे ओकर जिंदगी चलत है। तो बूढ़ा जे रहे, बूढ़ा ब्राह्मण जे करम का रूप धारण करके आ रहे हैं से कहलें कि देख, तोय भगवान कर अपमान कर रहिस और जे तोर बोहरिया रात के सांझ पहर, रात पहर जे पूजा करत रहे करम देवता कर, सेकर तोय अपमान कर ले और जेकर चलते तो के इतना भारी दुख और तकलीफ भेटात है। तो का उपाय करे के चाही? तो बूढ़ा ब्राह्मण कहलें कि देख, तो जा भगवान करम कर खोज में और अगर भगवान करम के तो अगर खोज लेथिस तो तोके तोर जे जिंदगी है से फिर से उसने भेजाई, जे पहले जैसन तोर स्थिति रहे। तो भगवान के तोय जाए के खुश कर और भगवान कर खोज में निकल जा। तो करम अपन जितना बाल बच्चा मन रहे, अपन बोहरिया के कहलें कि ठीक है, तोरे मन घर जावा, अब हम करम भगवान के खोजे के ले जाती और जब तक भगवान कर खोज हमके नहीं हो जाए, जब तक भगवान हमके नहीं भेटाबे, तब तक हम अब घर नहीं घूरब। चाहे हमके अपन प्राण देवे के पड़ी जाए, लेकिन अब हम घूर के नहीं आवब। अब करम खोजार में निकल जाए ना भगवान करम कर। तो डहर में जात हैं, जात हैं, जात हैं, बहुत जीव जंतु, बहुत आदमी मन भेटात हैं, सब कर से पूछत हैं, लेकिन कोई करम कर पता बताए के लिए तैयार नहीं। तो एक ठो देखा है ना कि गछ में लधरल आंबा फरल है और बहुत विशाल गछ है। तो गछ से जाए के पूछे ना कि ए भाई, रोरे करम राजा के देखी? तो वो जे गछ रहे, जे लधरल फल से झुकल रहे, भूया सटत रहे, से कहलें कि भाई, हम तो तोर करम राजा की नी देखी। तो जब ऐसा सुनलें तो आगे फिर बढ़ गए करम। आगे जाए के देखत हैं तो एक ठो दो ठो तालाब रहे, पोखरा रहे और दुइयो कर पानी एक दोसर में आवत जात रहे। तो ऊकर से भी जाए के पूछे ना कि हे भाई, रोरे मन, हे माता सरोवर, रोरे मन अगर करम देवता के देखी तो कृपा करके हमरे मन के पता बताओ, हम उनकर खोजार में निकल ही। तो वो भी कहलें कि तोर करम राजा के तो हमरे नहीं देखे, से तो आगे बढ़ जा। तो ऐसन करते करते उमन वो करम जे रहे से धीरे धीरे से पृथ्वी कर आखिरी छोर में पहुंच गए। मतलब हुआ कर बादे सीधे समुद्र रहे, पानी पानी चारों पखारी रहे। एकदम अब निराश भे गए करम। सोचलें कि अब हमके भगवान नहीं भेटाबे, घर घुरले भी कोनो फायदा नखे, क्योंकि घर में तो खाए के लिए कोनो नखे से कोनो तरी हमर जे बोहरिया है से तो बाल बच्चा के पोसिए लेवी, अब हमके अपन प्राण त्याग देवे के चाही। तो करम ठीक मरे के लिए तैयार होलें और आत्म का कहे ना कि अपन प्राण त्यागे के लिए तैयार होलें। तब करम जे राजा रहे, करम राजा फिर बूढ़ा ब्राह्मण के रूप धारण करके आलें। और उके कहलें कि तोय अपन प्राण के ना त्याग। तोर जे इतना रास्ता में तो तपस्या कर ले, हमर खोजार में तोय इतना दूर आले, से तोर तपस्या के देख के हम बड़ा खुश होली। से तोय ऐसन कर, भादो कर एकादशी तिथि के तोय जा और अंगना में करम कर झूड़ के गाड़ और भगवान कर विधिवत पूजन कर, करम देवता के खुश कर और रात सगर नाच गान करके हमर बढ़िया से पूजन कर, तो एक ना एक दिन फिर से तोर स्थिति पहले नियर भे जाई। तो करम कहलें कि अच्छा, ठीक है बाबा, हम अब प्राण के आपन नी त्यागत ही। तो भगवान कहले कि ठीक है, तो चल जा। तो फिर करम कहे ना कि अच्छा, जब हम रास्ता में आवत रही तो बहुत ऐसा चीज़ हमके देखे के लिए भेटालक जे हमके बड़ा आश्चर्य हमके भेलक उ मन के देख के। जैसे हम एक ठो आम्बा कर गछ के देखली तो आम्बा कर जे गछ रहे से लधरल रहे फल से, भुइयाँ सट जात रहे ओकर डाइर, ओकर भार से। लेकिन तेव में ओकर फल के कोई खात नहीं रहे, ना तो कोई चरे चुनगुन खाते, ना कोई जीव जंतु खाते, ना तो कोई आदमी मन खाते। तो आखिर वो के रहे भाई? तो वो बताले कि देख, वो जे आम्बा गछ रहे नी, वो पहले पूर्व जन्म में वो एक ठो बड़ा प्रतापी राजा रहे। लेकिन वो राजा रहे नहीं केहू के दान पुण्य नहीं करत रहे। वो सोचत रहे कि दान पुण्य करब तो हमर धन संपत्ति खत्म भे जाई। तो ई जन्म में एक ठो गछ के रूप में वो जन्म लेलक। ओकर में फल लागल है बहुत ज़्यादे, लेकिन ओकर फल के कोई खात नहीं। कारण है कि ओकर में पिलवा लाग जाते। तो कहला अच्छा कि आगे हम जब बढ़ली रास्ता में तो देखली कि दो ठो पोखरा रहे, वो पोखरा कर पानी हिने और हुने आवत जात रहे, तो वो मन के रहे। तो फिर करम जे भगवान वृद्ध ब्राह्मण रूप धारण करके आए रहे से बतालें कि पूर्व जन्म में ओमन दो ठो बहन रहे और रानी रहे ओमन। लेकिन ओमन बड़ा कंजूस रहे और ओमन सोचत रहे कि अपन जे धन संपत्ति है ओके अगर हमरे मन दोसर के अगर दान कर देव तो हमरे का धन संपत्ति नाश भे जाई। से ले ओमन एक दोसर के दान करत रहे, दान भी भेजाई और हमरे कर धन संपत्ति भी बाचल रही। तो ई चलते ई जन्म में ओमन कर दू ठो पोखरा के रूप में जन्म होलक और दुयो पोखरा कर पानी एक दोसर में मिलत है। तो इन नियर सारा कथा कहानी बताए ना, तब करम उनके गोड़ लागेला, प्रणाम करेला और फिर अपन घर घुर आवेला। और वही दिन से हर साल भादो कर एकादशी तिथि के, मतलब शुक्ल पक्ष कर एकादशी तिथि के वो करम झोड़ के अपन अंगना में गाड़लक और हर साल भगवान कर पूजा करे के लागलक। और भगवान कर कृपा देखो, दिनों दिन ओकर फिर से धन संपत्ति बढ़े के लागलक और करम अपन बाल बच्चा मन संगे, अपन जनाना संगे राज राम करे के लागलक। तो भाई देखो, ई कथा करे के मतलब ई है, हमरे मन के सीख मिलेला कि हमरे मने कोई भी काम अगर करे थी तो अपन मन लगाए के वो काम के करे के चाही। ई परब हमरे मन के यह शिक्षा देवेला कि पहले कर्म है, ओकर बादे धर्म है। पहले काम करू पहले, ओकर बादे धर्म करू और धर्म जरूर से जरूर करे के चाही। और देखो, कहल भी जाला, पहले क फिर ख, माने पहले काम कर, ओकर बादे खाए के लिए भेटाई। तो भाई, हमरे मन का जितना भी पर्व त्यौहार है नहीं, प्रकृति से जुड़ल है और हमरे मन के प्रकृति बहुत बढ़िया बढ़िया चीज़ शिक्षा हमरे मन के देवेला। आज देखो, गोटा दुनिया में, गोटा संसार में आदमी मन के रकम रकम कर बड़ बीमारी हुआ थे। एकर पाछे कारण है कि हमरे मन अपन जो प्रकृति है सेखर साथे हमरे मन छेड़खानी करते जाते। रोज दिन हमरे मन गछ वृक्ष के काटे के लागी और रोज दिन हमरे मन कंक्रीट कर जंगल के बसाते जाते। तो भाई देखो, प्रकृति है तो हमरे मन ही, अब हमरे मन ही तो सब कुछ है और जीव जंतु है तब हमरे मन ही। तो हमरे मन कर गोटा सबके मिसाए के अगर देखब नहीं तो पर्यावरण बनेला। तो हमरे मन के अपन गछ वृक्ष के, अपन पर्यावरण के जरूर से जरूर ओकर सुरक्षा करे के चाही, ओकर हमरे मन के देख रेख करे के चाही। और यह हमरे कर झारखंडी संस्कृति भी है। झारखंडी संस्कृति भी हमरे मन के यह चीज़ के बताएला। यहाँ कर जे भी पर्व त्यौहार है सब प्रकृति से जुड़ल है, चाहे आदिवासी हो, चाहे सदान हो, सब हमरे मन कर साझा संस्कृति है। हमरे मन एक साथे मिल के हमरे मन कोनवे पर्व त्यौहार के बढ़िया से मनाइला। तो भाई बहन मन, आशा करीला ई कथा कहानी रोर मन के बड़ा बेस लाइक होगी। तो हमर चैनल पझरा ब्लॉग के रोर मन इसने देखते रहो, अपन प्यार दुलार के देते रहो। वीडियो के लाइक, शेयर, कमेंट एकदम से जरूर कर दो। अब अपन अरविंद भाई के विदा दो। फिर नवा कथा कहानी, नवा वीडियो साथे रोर मन साथे भेंट हुई लगे। तब जोहार, जय झारखंड, जय करम, जय धर्म।